मुख्यमंत्री ह स्वाधीनता सेनानी वीर सावरकर के पुण्यतिथि के मौका म उकर योगदान बर करिन हवे सुरता अउ दीन हवे श्रद्धांजलि। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राज्य अतिथि गृह पहुना म देश के क्रांतिकारी शहीद विनायक दामोदर सावरकर के पुण्यतिथि के मौका म उनला श्रद्धांजलि अर्पित करिन। ये मौका म अपन संदेश म मुख्यमंत्री ह किहिन कि वीर सावरकर भारत के क्रांतिकारी स्वाधीनता सेनानी रिहिन हे। एक समाज सुधारक, इतिहासकार, लेखक, कवि अउ राजनेता अउ विचारक के रूप में भी उनकर छवि देश विदेश में प्रसिद्ध रिहिस हे। देश ला गुलामी के जंजीर से मुक्त करे बर जउन कोई भी अपन कुर्बानी दीन हे, ओमा वीर सावरकर के नाम भी प्रमुखता से लिए जाथे। यही पाय के आज भी युवा मन के बीच में वीर सावरकर के योगदान के सुरता करे जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।